में, क्योंकि पिछली बार वो मैन ऑफ द मैच चुने गए थे, तो इस बार वो नहीं है। સાતમી મેચ છઠ્ઠી એટલે એક 40 પ્લસ વાળી એની 7 છે 7 થી ને એટલે બે બાકી ને 10 મેચ છે તો 4 બાકી 11 છે ટોટલ 10 છે આજે બે 40 પ્લસ વાળાની અને 9 આ લોકોની આઠમી મેચ થઈ ના ટોટલ 10 चलिए डॉक्टर दिनेश कैन यहाँ पर गेंदबाजी के लिए स्वागत करेंगे। पारी की शुरुआत करेंगे सैंडी और सुधीर। यहाँ सुधीर स्ट्राइक के ऊपर और सैंडी नॉन स्ट्राइक के ऊपर। लोअर फॉल टॉस थी, बड़ा शॉट खेले कोशिश अपने फॉरवर्ड में, अच्छी फील्डिंग, कैन को रोका जरूर डॉक्टर दिनेश ने। सैंडी हमारे स्टंप के स्पॉन्सर्स हैं। बल्ला चला इस बार, सीधा खेला है, फील्डर आए हैं, कोई गलती नहीं, बहुत ही बढ़िया कैच यहाँ पर लॉन्ग ऑफ फील्डर्स के द्वारा। दैट्स अ विकेट नंबर 1, व्हाट अ गुड कैच। और ये गया वंडरफुल विकेट। विकेट स्पॉन्सर्ड बाय स्टिच मेकर एम्ब्रॉयडरी मशीन, ऑनर्ड बाय विशाल बलर, नीरव मोरडिया एंड शैलेश मावाणी। खोले भाई तो घरे जाऊं मैं। चलिए पहला झटका यहां पर लगता हुआ मिस्टर गोल्डन डक लेकर वाइपल में वापस गए हैं। बढ़िया गेंद थी इस बार, ने बल्लेबाज आए बक्फे पर है थे थोड़ा जैनिश दियोरा। चलिए पहला विकेट यहां पर बिना खाता को चलते बने और एक बड़ी सफलता कहूंगा यहां से कहीं ना कहीं। बल्ला चला इस बार ऑन साइड की दिशा में, बेहतरीन ऑन ड्राइव कला के सारे गेंद को बढ़ा यहां पर और लॉन्ग फील्डर ने गेंद को गले किया। सिंगल के साथ यहां पर खाता खुला है टीम का भी और बल्लेबाज यानी इसका भी। और ये बेहतरीन लैंड यहां पर, बढ़िया गेंदबाजी, एक अच्छी गेंद। चलिए बहुत बढ़िया ओवर यहां पर, ओवर की समाप्ति और पहले ओवर की समाप्ति के बाद एक रन, एक सफलता यहां पर इस ओवर में। एक अच्छा ओवर और बेहतरीन और किफायती गेंदबाज यहां पर, कंजूस मखचूस गेंदबाज बने यहां पर।
जीतू खैनी गेंदबाजी में। बल्ला चला इस बार लॉन्ग ऑन बॉल में खेल लिया, शॉट फील्डर है वहां पर, अच्छी फील्डिंग की नजाकत। सिंगल के साथ यहां पर टीम का स्कोर आगे बढ़ता 2 के ऊपर पहुंचा है। रनआउट का मौका जरूर था यहां पर, हल्के से मिसफील और 2 रन पाकर पूरे किए। चलिए गेंदबाजी टीम को निवेदन थोड़ा जल्दी कीजिए प्लीज। अल्लाह चला इस बार एक अकबर के ऊपर से बेहतरीन शॉट और व्हाट अ कैच, दैट्स अ ब्यूटीफुल कैच ऑफ द डे। इसका मार का कैच और विकेट नंबर 2 दीपक रॉजर्स के द्वारा, डेनिस के द्वारा अच्छा कैच। वंडरफुल विकेट। Wicket sponsored by Stitchmaker Embroidery Machine, honored by Vishal Balar, Nirav Moradia and Shailesh Mavani. चलिए अच्छा कैच यहाँ पर चैनिश के द्वारा, बेहतरीन कैच और विकेट का पतन होता है यहाँ पर। दूसरा झटका नवदुर्गा लायंस को लगता है 4 रनों के बाद 2 बल्लेबाज पहले वापस ला चुके हैं। चलिए बहुत बढ़िया बल्लेबाज है दीपू गोयानी। जीतू को सफलता मिल चुकी है यहाँ पर, पहले ओवर में जीत गए अपने और इस पारी का दूसरा ओवर करते हुए यहां दिशा आगे फ्लिक किया था ऑन साइड के दिशा में, बढ़िया गेंद, शॉट फाइन फील्डर ने रोका जरूर यहां। सिंगल प्राप्त किया, टीम का स्कोर पहुंचा 5 के ऊपर, 2 विकेट के नुकसान पर 1.4 ओवर पारी का ये। Oh, that's a clean ball and wicket number 3। तीसरा झटका नवदुर्गा को लगता हुआ यहां पर, जीतू को मिलते दूसरी सफलता यहां। That's a better bowling। और ये गया वंडरफुल विकेट। Wicket sponsored by Stitchmaker Embroidery Machine, honored by Vishal Balar, Nirav Moradia and Shailesh Mavani. चलिए बहुत बहुत बढ़िया गेंदबाजी यहां पर, हालो तीसरा विकेट गिरा है नवदुर्गा लायंस का यहां। इस ओवर में दूसरी सफलता यहां पर जीतू खैनी को मिलती हुई। और हमारे पॉइंट के खिलाड़ी झील खैनी काफी उत्साहित इस तीसरी विकेट जाने से। ये बहुत बढ़िया मुकाबला है, कांधे की टक्कर है दोनों टीम के बीच में, लेकिन ये मुकाबला जीतेगा कौन? अभी गेंदबाजी के हिसाब से पूरी तरह से यहां पर गेंदबाजी टीम हावी हो चुकी है बल्लेबाजों के ऊपर कहीं ना कहीं। स्ट्राइक के बाद सीधा खेला, लोअर फुल टॉस, गेंद डी लॉन्ग बादशाह में गेंद गई है, फील्डर है, गेंद को कलेक्ट किया, हर्ष से सिंगल के साथ अपना खाता खोला, टीम का स्कोर धीरे धीरे आगे बढ़ता हुआ 6 के ऊपर पहुंचा है। पहले 2 ओवर का खेल पूरा हुआ, 2 ओवर की समाप्ति के बाद
नवदुर्गा लायन पहुंचा 6 के ऊपर 3 विकेट के नुकसान पर। आज शाम को हमारे टूर्नामेंट की ओपनिंग सेरेमनी है, तो सभी कप्तानों से विनती है कि अपनी टीम के प्लेयरों को ड्रेस कोड में हाजिर रखें। चले परेश आए हैं, ये बहुत अच्छे गेंदबाज है, बढ़िया क्रिकेटर, साथ में डॉक्टर भी है, बहुत क्रिकेट खेलते हैं ये। ऐसा नहीं ये डॉक्टर, बहुत सभी डॉक्टर्स बहुत क्रिकेट खेलते हैं मॉर्निंग में। बढ़िया गेंद थी यहां पर, देखिए अच्छे फील्डिंग्स थे फील्डर्स के द्वारा, गेंद को रोका, पैरों के साथ गेंद टकराई, ऑन के दिशा खेलने का मन बना राइट हैंड बल्लेबाज हर्ष ने यहां पर गेंद बल्ले के साथ कोई संपर्क हुआ नहीं था, पैरों के साथ गेंद टकराई थी यहां। कैप्टन वर्सेस कप्तान, बिल्कुल फिर एक बार बेहतर वाली लैंड यहां पर, रन के लिए भागेंगे जरूर, 1 रन जरूर पूरा करेंगे दोनों बल्लेबाज लेग बाय के रूप में। अच्छी गेंदबाजी परेश के द्वारा यहां, बहुत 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 बढ़िया गेंदबाजी। लेकिन कहीं ना कहीं बल्ला चला इस बार, गेंद हवा में, फिर से एक बार वही फील्डर वहां, और यहां पर दीपू गोइन इज गॉन, विकेट नंबर 4। और ये गया वंडरफुल विकेट। Wicket sponsored by Stitch Maker Embroidery Machine, honored by Vishal Balar, Nirav Moradia and Shailesh Mavani. जिनके भाई हमारे साथ बैठे, उनके भाई ने 2-2 कैचेस पकड़े यहां पर, जैनिश ने। और जो भी टीम जीतेगी टूर्नामेंट में बनी रहेगी यहां से, और बाकी घर का रास्ता तय करेगी। लेकिन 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 आज बहुत बड़ा ओपनिंग सेरेमनी है, तो सबको उपस्थित रहना बहुत जरूरी, सारी टीम को उपस्थित रहना बहुत जरूरी, अपने ड्रेस कोड के साथ, अपने कप्तान के साथ, टीम ऑनर के साथ। अब बल्लेबाजी में निकुंज, ये भी देखिए आते बल्ला चला रहे, सभी आते बल्ला चलाए, हवा में खेलने की कोशिश करें यहां पर। एक एक रन बटोरने पड़ेंगे आपको, धीरे धीरे रन का चक्र चलाना पड़ेगा, और धीरे धीरे आप अपने टारगेट तक पहुंच पाएंगे तभी तक। 2.4 ओवर पारी का, 7 बने, 4 बल्लेबाज पहले वापस ला चुके यहां से, और क्या बेहतरीन गेंदबाजी रही है। बल्ला चला है इस बार, लॉन्ग ऑन बाउंड्री में गई है, लॉन्ग ऑन फील्डर हरकत में आएंगे, तब तक आसानी के साथ दोनों बल्लेबाजों ने सिंगल पूरा किया। निकुंज ने अपना खाता खोला, टीम का स्कोर आगे बढ़ता हुआ 8 के ऊपर पहुंचा है, 4 विकेट के नुकसान पर। 2.5 ओवर पारी का ये नवदुर्गा लायंस का स्कोर है। इस बार लेग स्टंप की दिशा में खेले कोशिश, लेकिन विकेट के ऊपर से गेंद आई थी यहां। और पिछला ओवर देखिए क्या क्या किफायती गेंदबाजी देख रहा हूं मैं, पिछले 3-4 मैचों से देख रहा हूं, कोई गेंदबाज 1 दे रहा है, कोई गेंदबाज 2 दे रहा है, कोई गेंदबाज 2-2 विकेट ले रहा है, कोई गेंदबाज 1-1 विकेट ले रहा है, और क्या बेहतर गेंदबाजी कर रहा है। 3 ओवर का खेल पूरा हुआ, 3 ओवर की समाप्ति के बाद 8 रन 4 विकेट के नुकसान पर, पारी में 1 रन एक्स्ट्रा है। जीतू गेंद वापस गेंदबाजी में, और ये गेंद हवा में, मौका बना है, और ये छोड़ा भी नहीं, यहाँ पर 5वां झटका, 8 रनों के ऊपर वापस आ चुके हैं। जीतू खेलने को मिल गया कॉटन बॉल, ये गया वंडरफुल विकेट। Wicket sponsored by Stitch Maker Embroidery Machine, honored by Vishal Balar, Nirav Moradia and Shailesh Mavani. थैंक यू। अभी तक इस टूर्नामेंट का सबसे लोएस्ट स्कोर है 45 रन। मुझे यहां से कहीं और नया रिकॉर्ड खड़ा होने की चेतावनी मिलती नजर है गेंदबाजों के द्वारा। ये मैं नहीं कह रहा, ये गेंदबाज कह रहे हैं, ये मैं नहीं कह रहा, ये गेंदबाज कह रहे हैं कि दूसरा लोएस्ट स्कोर होने वाला है। यानी कि गेंदबाज कहीं ना कहीं चेतावनी देते नजर आए इस टूर्नामेंट में, इस मुकाबले में खास करके।
पीछे एक बार देखिए फ्लिक करने की कोशिश, इस बार दिशाहीन गेंदबाजी इलेक्शन के बाहर गुजर गेंद, अंपायर का फैसला वाइट बॉल। अतिरिक्त रन मिलता हुआ टीम का स्कोर आगे बढ़ता हुआ 9 के ऊपर पहुंचा है। और मिकी माउस, मिकी है या मिकी माउस वो पता नहीं, बल्ला चला था, हल्के से खेला था, फाइन के रीजन में खेला गया शॉट, फर किसी दिशा में फील्डर आए, गेंद को कलेक्ट किया आसानी के साथ, दोनों बल्लेबाजों ने सिंगल बटोरा, टीम का स्कोर डबल अंक बढ़ता हुआ 10 का दम 5 विकेट के नुकसान पर 3.2 और पारी का 9 दुर्गा लायंस का स्कोर 1 रन की बात की 3 के हिसाब से बल्लेबाजी करते हुए नजर आए हैं। और स्पीड का कैमरा कहां गया, हमारे रील मास्टर है इस टूर्नामेंट के। बढ़िया गेंद हल्के हाथों से खेला, लॉन्ग ऑन के क्षेत्र में गई, हरी घास को चीरती गेंद गई, फिल्डर के हाथों में आई, सिंगल बतौरा दोनों बल्लेबाजों ने। टीम का स्कोर धीरे धीरे आगे बढ़ता हुआ 11 के ऊपर पहुंचा है। दिशाहीन गेंद, जीतू खैनी कहां चल पड़े, अंपायर का फैसला वाइट बॉल। भाई कूलर में पानी न खाओ जो। बढ़िया गेंद, बेहतर ड्राइव, यहां पर फील्डर तैनात है बाउंड्री लाइन के ऊपर। टीम का स्कोर धीरे धीरे आगे बढ़ता हुआ। चलिए 5वें विकेट गिरने के बाद ये दोनों बल्लेबाज सिंगल सिंगल खेलते नजर आए, उससे पहले वाले बल्लेबाज क्या करने गए थे यहां पर, ये भी एक बहुत बड़ा सवाल। बल्ला चला है इस बार, बैकवर्ड खेलने की दिशा में गेंद गई है, फील्डर आए हैं और गेंद निकली है 4 रन के लिए। दैट्स अ सुपर फॉर। चलिए बैकवर्ड फैलने को जो फील्डर थे वो गेंद को रोक सकते, लेकिन काफी धीमी गति के भागे, मुझे ऐसा लगा यहां से। और टीम का स्कोर बचा 17 के ऊपर। ए सेंडा काका ओलू लेवा गया तो तू लेने आया कि नहीं, आओ आओ। बल्ला चला, आवाज आई और आउट करा दिया है, बिल्कुल सटीक डिसीजन, छठा झटका लगता है यहां पर। और ये गया वंडरफुल विकेट स्पॉन्सर्ड बाय स्टिच मेकर एम्ब्रॉयडरी मशीन, ऑनर्ड बाय विशाल बलर, नीरव मोरडिया एंड शैलेश मावाणी। चले प्रजेश गेंदबाजी में, बढ़िया गेंद यहां पर आते देखिए, यहां पर जिग्नेश बहुत तगड़े बल्लेबाज है ऐसा कहा जाता है, लेकिन आते ही पहले गेंद के प्रहार करना बहुत बड़ी बात होती है। यहां से आपको सिंगल डबल रन लेके आपको साझेदारी बनानी पड़ेगी। आप गुस्सा है नजर आ रहा है, हमें साफ कैमरे में पता चल रहा है, लेकिन आप बल्लेबाजी करके अच्छी दिखाइए, दूसरा कुछ नहीं चाहिए। शॉट ऑफ लाइन गेंद थी, अच्छा शॉट खेला, कवर ड्राइव खेला, बेहतरीन शॉट खेला, खरियास को चिट्टी गेंद निकल गया बाउंड्री के दिशा में। दैट्स अ गुड बाउंड्री, व्हाट अ सुपर फॉर, दैट्स अ गुड टाइमिंग। આ શાનદાર ફોરના સ્પોન્સર છે રિધમ ક્રિએશન મિસ્ટર જયદીપ વિરડિયા।
બોવ ઉલળતા હતા ને હમણાં અમારી વિકેટ પાડી ત્યારે કા કેમ થયું હવે કેમ મીંદડી મિયાવું નથી કરતી. अच्छा, और ये गेंद हवा में है और यहां से जीगा चलते बने. और ये गया वंडरफुल विकेट. विकेट स्पॉन्सर्ड बाय स्टिच मेकर एम्ब्रॉयडरी मशीन, ऑनर्ड बाय विशाल बलर, नीरव मोरडिया एंड शैलेश मावाणी. किसी ने क्या उम्मीद लगाई थी, किसी ने क्या यहां बैठे बैठे जिगा के नाम की उम्मीद लगाई थी, लेकिन उन्हों को चुल्लू पर पानी में डूब मरने का जिगा ने वादा करके तय निकल गया. और 60वां झटका लगता है 21 रनों के ऊपर. पीपीएल सीजन 5 में अनोखा रिकॉर्ड गेंदबाजी ऐसी चेतावनी देने हैं और वो यहां पे नजर आता हुआ. बल्ला चला जाता है इस बार कवर पॉइंट के रिजर्व में खेले कोशिश यहां पर. ओ मैं इनको जानता हूं, ये बहुत अच्छे बल्लेबाज है, विपिन बलर के नाम से जाने जाते हैं ये. अच्छा शॉट, बेहतर शॉट, कमाल का शॉट, फील्डर वहां पर तैनात. 1 बाउंस 4 रन, दैट्स अ सुपर ओवर. बॉलर के बल्ले से निकलता चौका. मध्यम क्रिएशन मिस्टर जयदीप विरडिया. એ બોવ ઉલળતા હતા ને હમણાં અમારી વિકેટ પાડી ત્યારે કા કેમ થયું હવે કેમ મીંદડી મિયાવું નથી કરતી. फिर से एक बार देखिए कॉन्फिडेंट, देखिए बपिन बालर का कॉन्फिडेंट देखिए यहां पर. इसकी पिछली वाली गेंद पे चौका क्या लगा, वापस बड़ा शॉट खेले गए. ये नहीं सोचा सिंगल निकाल के स्ट्राइक रखे अपने पास. ड्रिंक्स ऑन अ फेल. Drink car sponsored by Radhe Krishna Adadya Park and Ice Cream, honored by Ramji Bhai Nakrani and Mukesh Bhai Kenny, and water sponsored by Bhumi Jari, honored by Aswin Bhai Kenny and Dawal Bhai Munjani. Popcorn sponsored by JK and Group, honored by Jai Kenny Artist. Player jersey sponsored by Kenny Real Estate, honored by Tushar Kenny. Sound sponsored by Infinity Sound Production, honored by Ayush Kenny. પરવડી પટેલ પ્રીમિયર લીગ સિઝન 5 2026 માં આપનું હાર્દિક સ્વાગત છે. PPPL સિઝન 5 ઓક્શન સ્પોન્સર્ડ બાય કુપીસ વેડિંગ હાઉસ, honored by Biraj Kenny and Krupa Kenny. Unlimited Ball sponsored by Sri Sayona Fan House, Matawadi, honored by Hiran Kenny and Danish Patel. Cap sponsored by SR Sound, honored by Mukesh Bhai Kenny. Umpire sponsored by Dobaria and Company Insurance, honored by Om Dobaria. Stump sponsored by Archie Sports, Motawaracha, honored by Bharat Bhai Kenny and Shandy Kenny. Orange and Purple Cap sponsored by Valam Auto Electric, honored by Dilip Bhai Nagrani and Mahesh Bhai Nagrani. Blazer sponsored by Jency Fashion, honored by Vipul Bhai Kenny.
छह ड्रिंक्स ब्रेक के बाद यहाँ पर शोर बदला गया है और अब गेंदबाजियों का कमेंट्री बॉक्स एंड से બોલો અવાજ વધારે ભાઈ ધીમો કા કરે રમેલા હું સેટિંગ કરું તમે બોલો ને હા આમ ખટક કરક અવાજ લાગવો છે કાલે મસ્ત અવાજ આવતો बल्ला चला इस बार गेंद हवा में फील्डर टर्न आ रहे वहां पर ओह माय गॉड दैट्स अ कैच इज ड्रॉप चलिए क्या हुआ क्यों हुआ कैसे हुआ वो लॉन्ग ऑन फील्डर ही जाने कैच छूटा यहां से अच्छी स्माइल करते हुए यहां पर आसान सा कैच था और परेश खैनी भी हंसते हुए नजर आए यहां पर डॉक्टर बल्ला चला है बॉलर के द्वारा आता कर रन मिलेंगे 6 रन सुपर सिक्सर सिक्स स्पॉन्सर्ड बाय स्काई पैथोलॉजी लेबोरेटरी ऑनर बाय डॉक्टर सुहानी गोयानी स्काई पैथोलॉजी लेबोरेटरी शॉप नंबर 107 एंड 108 सिल्वर ट्रेड सेंटर चले बॉलर नाम के बल्लेबाज के द्वारा बढ़िया शॉट यहां पर टीम का स्कोर पहुंचा है 32 के ऊपर 7 विकेट के नुकसान पर તેમજ આપણી વચ્ચે આપણા મહેમાનશ્રીઓ પધાર્યા છે તો આપણા યુટ્યુબ સ્પોન્સર એવા વિવેકભાઈ ધામેલિયા અને બિપિનભાઈ ધામેલિયા તેમજ મહેશભાઈ ધામેલિયા પણ પધાર્યા છે નટુભાઈ વિરડિયા પણ પધાર્યા છે નરેશભાઈ વી ખેની બાબુભાઈ એમજે આપણે એમજે રોયલ્સના ઓનર તેમજ કુંતલ રાઇડર્સના ઓનર એવા અને આપણા ટ્રોફી સ્પોન્સર એવા પિયુષભાઈ કુંતલ પણ પધાર્યા છે તો આ સર્વ મહેમાનોનું આપણે હાર્દિક સ્વાગત કરીએ છીએ અને તમામને વિનંતી છે કે પોતાનું સ્થાન સ્ટેજ ઉપર લેશે અને અમારી સ્ટેજની શોભા વધારશે और इसी के साथ अगला झटका लगता हुआ बॉलर के रूप में काफी भी दबाव में आ गई है और ये गया वंडरफुल विकेट विकेट स्पॉन्सर्ड बाय स्टिच मेकर एम्ब्रॉयडरी मशीन ऑनर बाय विशाल बलर नीरव मोरडिया एंड शैलेश मावाणी चलिए सबसे लोएस्ट स्कोर 45 है यहां पे 32 पे 6 है सबसे लोएस्ट स्कोर 45 रन इस टूर्नामेंट का अब 32 पर यहां 8 है माफ कीजिएगा તેમજ આપણા કમિટી મેમ્બર જે કોઈ ફ્રી હોય તે બધા ભાઈઓ રસોડા વિભાગમાં જાજો और वो काम रिकॉर्ड होवाથી भी ये टीम के सामने ही है फील्डिंग टीम के सामने ही है एमजे रॉयल्स का થોડુંક કામ હોવાથી જે કમિટી મેમ્બરો ફ્રી છે એ ઝડપથી રસોડા વિભાગમાં જાજો चले जीतू खैनी वापस गेंदबाजी में अपने स्पेल का आखिरी और टीम की ओर से 7 ओवर की शुरुआत आते ही बल्ला चला इनसाइड एज फाइन की दिशा में गेंद गई फाइन फील्डर के हाथों में आती सिंगल जरूर मिलेगा दोनों बल्लेबाजों को सिंगल के साथ टीम का स्कोर धीरे धीरे आगे बढ़ता हुआ 33 के ऊपर पहुंचा है 33.8 7 ओवर इन प्रोग्रेस नौ दुर्गा लायंस लोहा फॉल्टो सीधा खेला डीप कॉर के रीजन में फील्डर तैनात यहां पर सिंगल जरूर मिलेगा टीम का स्कोर भी आगे बढ़ता हुआ बड़ा शॉट के लिए कोशिश यहां पर बेहतर गेंदबाजी
डिशाइन गेंद यहां पर लेग स्टंप के बाहर गुजरती गेंद, अंपायर का फैसला व्हाइट बॉल। અને 31 रन यहां पर मिलता हुआ। તમામ દર્શક મિત્રોને વિનંતી કે પોતાનું ગાડીનું પાર્કિંગ વ્યવસ્થિત કરજો, નડતર રૂપ ન થાય એ રીતે કરજો। હજી ઘણા મહેમાનો આવવાના છે, ઘણા દર્શકો આવવાના છે। ભાઈ આપણે પાણી વિભાગ વાળા અહીંયા કોમેન્ટ્રી બોક્સ ઉપર પાણી પહોંચાડજો, નોર્મલ પાણી આપજો ભાઈ, નોર્મલ બોટલ આપજો, થોડું ઠંડુ અને થોડું નોર્મલ બે બોટલો લાવજો। काफी दबाव में है नवदुर्गा लाइंस, बहुत ही बढ़िया गेंदबाजी कथा एवेंजर की। तीनों डॉक्टर मिलके कुछ स्ट्रेटेजी बना के आए हैं। थोड़ा सा हंस रहे डीके बाउंड्री लाइन पे। 36 पर 8 यहां से नवदुर्गा लायंस। और ये पैरों के ऊपर गेंद की यहां पर बढ़िया गेंदबाजी यहां। शायद एलबीडब्ल्यू होता तो सचिन भाई आउट हो जाता हो। यस प्लम आउट। હાલો હાલો हेलो हेलो અવાજ આપજો આયુષભાઈ। સચિનભાઈ હવે તમારે સ્કોર જ દેવાનો છે ફક્ત। હાલો છેક હજી અવાજ આપ આયુષ। हेलो और ये क्लीन बॉल, विकेट नंबर 9। और ये गया वंडरफुल विकेट। विकेट स्पॉन्सर्ड बाय स्टिच मेकर एम्ब्रॉयडरी मशीन, ऑनर बाय विशाल बलर, नीरव मोरडिया एंड शैलेश मावाणी। હાલો बहुत ही बढ़िया मुकाबला कथा एवेंजर्स वर्सेस नवदुर्गा लाइन के बीच खेला जा रहा है। यहाँ पर तीनों ही डॉक्टर ने नवदुर्गा को बैकफुट पर धकेल दिया है। परवड़ी पटेल प्रीमियर लीग सीजन 5 धीमे धीमे रमता रमता आज आपणे बीजा दिवसनी अंदर प्रवेश कर्यो छे। वाइड बॉल का इशारा अंपायर का। सीजन 5 ना टाइटल स्पॉन्सर सीजन 5 ना टाइटल स्पॉन्सर शिव ऑर्थोपेडिक हॉस्पिटल एंड रोबोटिक रिप्लेसमेंट सेंटर डॉक्टर केतन भाई खेनी। डॉक्टर केतन भाई खेनी बीपीपीएल सीजन 5 ना टाइटल स्पॉन्सर તેઓનું અમે સહર્ષ નોંધ લઈએ છીએ। ત્યારબાદ 6 ના સ્પોન્સર સ્કાય પેથોલોજી લેબોરેટરી ડોક્ટર સુહાની ગોયાણી, 4 સ્પોન્સર રિધિયમ ક્રિએશન મિસ્ટર જયદીપભાઈ વિરડિયા, વિકેટ સ્પોન્સર ટીચ મેકર એમ્બ્રોઇડરી મશીન વિશાલભાઈ બલ્લર, નીરવભાઈ મોરડિયા અને शैलेश मावाणी फॉर और सीजन 5 का नया रिकॉर्ड और 37 रनों के ऊपर ऑल आउट हो चुकी है टीम यहां पर नवदुर्गा लायंस।
सीजन 38 फाइव बनाना है। आरसीबी को भी पीछे छोड़ दिया इस टीम ने। 4-6 અને વિકેટના સ્પોન્સર એવા તમામની સહર્ષ નોંધ લઈએ છીએ અને અમને સાથ અને સહકાર દેવા બદલ તેમનો ખૂબ ખૂબ આભાર વ્યક્ત કરીએ છીએ. બ્રોડકાસ્ટ સ્પોન્સર બિપિનભાઈ ધામેલિયા, વિવેકભાઈ ધામેલિયા, તેઓની પણ સહર્ષ નોંધ લઈએ છીએ અને અમારા આમંત્રણને માન આપી અત્યારે તેઓ ઉપસ્થિત છે, તેઓની પણ અમે સહર્ષ નોંધ લઈએ છીએ અને આપશ્રીને વિનંતી કરું કે આપ પોતાનું સ્થાન મંચ પર લેશો અને મંચની શોભા વધારશો. માનવ સેવા વૃદ્ધાશ્રમ કામરેજ એમના સંચાલક મહેશભાઈ ધામેલિયા અત્રે તેઓ પણ ઉપસ્થિત છે, તેઓની પણ અમે સહર્ષ નોંધ લઈએ છીએ. હંમેશને માટે મહેશભાઈના બંને દીકરા આરદીપભાઈ ધામેલિયા અને કૃણાલભાઈ ધામેલિયા જ્યારે પણ જરૂર પડી છે ત્યારે અમને આંકલે હોકારો આપે છે. આ વર્ષે તેમણે નક્કી કર્યું કે પીપીપીએલ ની અંદર અમારે એડ આપવી નથી, અમારી એડ ઓલરેડી ગુજરાતની અંદર ધૂમ મચાવે છે, અમારે તો સેવાનું કાર્ય કરવું છે. એટલે એમની એડ તમે ડિસ્પ્લેમાં જોઈ શકો છો, વારંવાર આવે છે. કામરેજ વિસ્તારની અંદર મને માવતર જોઈએ છે. માનવ સેવા વૃદ્ધાશ્રમના તેઓ સંચાલક છે ભાઈ શ્રી મહેશભાઈ ધામેલિયા. રહે તમારી નામના એવી અમારી શુભકામના. આવા ને આવા સત્કાર્ય કરતા રહેજો. વ્હાઇટ નોવલ સ્પોન્સર હોપ એમ્બ્રોઇડરી મશીન મુકેશભાઈ જીવાણી, તેઓની પણ અમે સહર્ષ નોંધ લઈએ છીએ. ટ્રોફી સ્પોન્સર કુંતલ, રાજેશભાઈ ખેની અને પિયુષભાઈ ખેની તેમજ કુંતલ રાઇડર્સ ટીમના ઓનર રાજેશભાઈ ખેની અને પિયુષભાઈ ખેની હંમેશને માટે સમૂહ લગ્ન હોય કે પછી સ્નેહ મિલન હોય કે પછી ક્રિકેટનું કોઈ પણ આયોજન હોય, રાજેશભાઈ અને પિયુષભાઈ હંમેશને માટે ઓલવેઝ બી હેપી સતત ને સતત અમને માર્ગદર્શન આપતા રહે છે અને અમારી સાથે રહી અને કામ કરતા રહે છે. ખૂબ ખૂબ આભાર ભાઈ શ્રી રાજેશભાઈ અને પિયુષભાઈ ખેની. પીપીપીએલ ટી શર્ટ સ્પોન્સર ખેની રિયલ એસ્ટેટ, ઉંમર से નાની પણ કામ से મોટું. સુરતની અંદર કામરેજથી લઈ અને વેસુ સુધી કોઈ પણ વિસ્તારમાં પ્રોપર્ટી તમારે જોઈએ તો એક વખત અમારા તુષારનો કોન્ટેક્ટ કરજો. ખેની રિયલ એસ્ટેટ. ખૂબ ખૂબ આભાર તુષારભાઈ ખેની. પીપીપીએલ 5 ની અંદર તેઓ જર્સીના સ્પોન્સર છે. સાઉન્ડ સ્પોન્સર ઇન્ફિનિટી સાઉન્ડ પ્રોડક્શન, પોતે સાઉન્ડના સ્પોન્સર છે અને સતત અમારી સાથે 2 દિવસથી પોતે ઓપરેટ કરી રહ્યા છે ભાઈ શ્રી આયુષભાઈ ખેની. ભાઈ શ્રી આયુષભાઈ ખેની, આપને ત્યાં આવતા શુભ પ્રસંગોએ એક વખત અવશ્ય ઇન્ફિનિટી સાઉન્ડ પ્રોડક્શનની મુલાકાત લેજો. ભાઈ 2 થી 3 જણા પોપકોર્ન વિતરણમાં જરૂર છે તો વિનંતી કરીશ કમિટી મેમ્બરોને કે થોડુંક એમાં ધ્યાન આપજો. અને લીમડી ગ્રુપ અને નવદુર્ગા ગ્રુપ અને સરદાર પટેલ યુવક મંડળ અને રૂપાઈ ગ્રુપના મિત્રો પણ સેવામાં જોડાશે. ટોસ્કા બોસ, નીલકંઠ પ્લાયવુડ એન્ડ હાર્ડવેર, કુશાલભાઈ ખેની સતત 3 સિઝનથી તેઓ આ સ્પોન્સરશિપ આપી રહ્યા છે. ખૂબ ખૂબ આભાર. આમના પછીની મેચ સુલક્ષ્મી ટ્રાઇકર વર્સિસ રૂપા 11. બંને ટીમ રેડી રહેજો, આપણે એક ઇનિંગ રમવી પડે એમ છે. બંને ટીમ રેડી લેજો. સુલક્ષ્મી સ્ટ્રાઇકર વર્સિસ રૂપા 11. આ ઇનિંગ પૂર્ણ થાય એટલે તરત જ ટોસ કરશું અને એક ઇનિંગ સમાપ્ત કરશું અને ત્યારબાદ ભવ્યથી અતિ ભવ્ય ઓપનિંગ સેરેમની તરફ આપણે આગળ વધશું. ડ્રિંક કાર સ્પોન્સર 40-45 ડિગ્રીમાં પ્લેયરોનો ઉત્સાહ વધારતું
અને પ્લેયરોને એનર્જી આપતું ડ્રિંક. આ ડ્રિંક કારના સ્પોન્સર રાધે કૃષ્ણ આઈસ્ક્રીમ એન્ડ અડદિયા પાક, મુકેશભાઈ ખેની અને રામજીભાઈ નાકરાણી, તેઓનો પણ અમે ખૂબ ખૂબ આભાર વ્યક્ત કરીએ છીએ. ભાઈ જીતુભાઈ 13મો પ્લેયર અહીં આવો ને, ડોક્ટર પરેશભાઈ 13મો પ્લેયર હિરેનભાઈ. હિરેનભાઈ 13મો પ્લેયર કોમેન્ટ્રી બોક્સમાં નથી, તકલીફ આવે છે. પરેશભાઈ 1 મિનિટ ઉભા રાખજો ભાઈ, 1 મિનિટ. અહીંયા એન્ટ્રી કઈ છે નહીં. સ્ટ્રાઇક પર કોણ છે ભાઈ? એમ કે અને સામે હિરેનભાઈ છે નોન સ્ટ્રાઇક ઉપર. અજીલ 1 મિનિટ ભાઈ, ઘડી સમજો, તકલીફ પડે છે ભાઈ. એમ કે નું પૂરું નામ શું છે? એમ કે નું મિલન. ઓકે મિલન. ઓકે કન્ટિન્યુ, લેટ્સ પ્લે સ્ટાર્ટ. પીપીપીએલ સીઝન 5 ના ફૂડ પાસના સ્પોન્સર हेलो भाई पहली बाजू નું ડગઆઉટ ખાલી કરી આપજો. જે લેડીઝ નું ડગઆઉટ છે તેમાં જે જેન્ટ્સ બેઠા છે તેમને વિનંતી કે થોડીવાર માટે ડગઆઉટ ખાલી કરી આપજો. ફૂડ પાસ સ્પોન્સર ટેક્સર ટાયર કતારગામ ભાઈ શ્રી પ્રશાંતભાઈ ખેની. તેઓની અમે સહર્ષ નોંધ લઈએ છીએ અને આ સ્પોન્સરશિપ દેવા બદલ અમે તેમનો ખૂબ ખૂબ આભાર વ્યક્ત કરીએ છીએ. અને અત્યારે તમે જેઓ બોલિંગ કરી રહ્યા છે તેવા અમારા પીપીપીએલ 5 ના ઓર્ગેનાઇઝર ટી શર્ટ ના સ્પોન્સર ખોડિયાર ફિલામેન્ટ ભાઈ શ્રી બિપિનભાઈ બલ્લર અને કેવિનભાઈ માંગુકિયા, તેમનો ખૂબ ખૂબ અમે આભાર વ્યક્ત કરીએ છીએ. તેમજ બાઉન્ડ્રી લાઈન ની અંદર બાઉન્ડ્રીના સ્પોન્સર ખોડિયાર ફિલામેન્ટ બિપિનભાઈ બલ્લર અને કેવિનભાઈ માંગુકિયા, ખૂબ ખૂબ આભાર. વોટર સ્પોન્સર ભૂમિજરી અશ્વિનભાઈ ખેની અને ધવલભાઈ મુંજાણી અત્રે ઉપસ્થિત છે, તેઓની પણ અમે સહર્ષ નોંધ લઈએ છીએ અને આ સ્પોન્સરશિપ આપવા બદલ આપનો ખૂબ ખૂબ આભાર વ્યક્ત કરીએ છીએ. અનલિમિટેડ બોલના સ્પોન્સર શાયોના ફેન હાઉસ માતાવાડી મિસ્ટર હિરેન ખેની એન્ડ મિસ્ટર ડેનિસ પટેલ. જેટલા પણ બોલ જોઈએ તેટલા તેઓ આપવા માટે બંધાયેલા છે અને ઓલ ટાઈમ सीजन 1 થી 5 સુધી હજી પણ તેઓએ સ્પોન્સરશિપ જવા નથી દીધી. અમારે ભાઈ શ્રી કેયુરભાઈ અને સાગરભાઈ હંમેશને માટે અમારી સાથે રહી અને સાથ સહકાર આપે છે. તો આ ચારે મિત્રોનો ખૂબ ખૂબ આભાર વ્યક્ત કરીએ છીએ. શાયોના ફેન હાઉસ માતાવાડી. ત્યારબાદ એક એવું જ મોટા વરાસાની અંદર ગુંજતું નામ, એ માત્ર નામ નથી પણ સુરતની અંદર એક બ્રાન્ડ થઈ અને અત્યારે તેઓ સેલ કરી રહ્યા છે. એવા મેન ઓફ ધ મેચના સ્પોન્સર એસકે પરફ્યુમ. એકવાર લગાવો તો લગભગ 7 દિવસ સુધી એમની સ્મેલ આવ્યા રાખે છે
એસ કે પરફ્યુમ ભાઈ શ્રી વત્સલ ખેની અને જય ખેની મેન ઓફ ધ મેચના તેઓ સ્પોન્સર છે. તેઓનો પણ હું ખૂબ ખૂબ આભાર વ્યક્ત કરું છું અને હંમેશને માટે તેઓ કંઈક ને કંઈક અમને આપતા રહ્યા છે. સાઇલ્ડ એન્ટરટેનમેન્ટ સ્પોન્સર માત્ર રમત જ નહીં પણ રમતની સાથે પ્લેયરોના બાળકોને પણ કંઈક મજા આવી જોઈએ તેવું આ વખતે કમિટીનું આયોજન હતું અને આયોજનની અંદર એક સ્પોન્સરે મહત્વનો ભાગ લીધો છે. એવા સાઇલ્ડ એન્ટરટેનમેન્ટ સ્પોન્સર ભાઈ શ્રી સૌરવભાઈ ખેની સાયલેન્ટ કારકેર તેમનો પણ અમે ખૂબ ખૂબ આભાર વ્યક્ત કરીએ છીએ. અમ્પાયર સ્પોન્સર ડોબરિયા એન્ડ કંપની મિસ્ટર ઓમ ડોબરિયા તેઓનો પણ આ તકે ખૂબ ખૂબ આભાર વ્યક્ત કરીએ છીએ. હાલો સ્કોર કહી દો ભાઈ એક વખત નગર અમને હિરેનભાઈ તરત કહેશે સ્કોર તો કેવા દે. 17 રન 17 રન 1.5 1.5 17 રન 21 રનની જરૂર છે હવે. પ્લેયર કેપ સ્પોન્સર પ્રથમ વખત સીઝન 5 ની અંદર 230 પ્લેયરોએ ભાગ લીધો છે. આ તમામે તમામ પ્લેયરોને એક સરખી એક રંગની અને તેમના ટીમના લોગો વાળી અને તેમના નામ વાળી કેપના સ્પોન્સર અમારા એસઆર સાઉન્ડ ભાઈ શ્રી મુકેશભાઈ ખેની તેઓની પણ અમે સહર્ષ નોંધ લઈએ છીએ અને આ સ્પોન્સરશિપ આપવા બદલ અમે તેમનો આભાર વ્યક્ત કરીએ છીએ. પ્રથમ વખત પીપીપીએલ ની અંદર લાઇટિંગ વાળા સ્ટમ્પ આરસી સ્પોર્ટ મોટા વરાછા ભાઈ શ્રી ભરતભાઈ ખેની અને સેન્ડી ખેની આ બંને મિત્રો સ્ટમ્પની સ્પોન્સર આપવા બદલ ખૂબ ખૂબ અમે તેમનો આભાર વ્યક્ત કરીએ છીએ. ઓરેન્જ એન્ડ પર્પલ કેપ સ્પોન્સર ભાઈ નૈતિક ખેની જ્યાં હોય ત્યાંથી કોમેન્ટ્રી બોક્સ પાસે આવશે. નૈતિક ખેની ઝડપથી ઓરેન્જ અને પર્પલ કેપના હકદાર જે કાંઈ હોય તેમને આપણે ત્વરિત કેપ પહેરાવી છે કે હમણાં કલ્પેશભાઈ ખમી જવું છે. और ये उठा दिया है जीतू भाई खैनी ने बहुत ही बढ़िया सिक्स यहाँ पर कल्पेश भाई ऑरेंज અને पर्पल कैप પહેરાઈ દેવી છે ને ભાઈ આ મેચ પતે એટલે. इसी सिक्सर के साथ टीम का स्कोर पहुंचा है 25 रन पे और अब जीतने के लिए चाहिए सिर्फ 13 रन. ભાઈ માઇક ન્યા શરૂ છે ને આ કુલર નો અવાજ બહુ આવે છે હો. હા ओहो एक्स्ट्रा कवर के ऊपर से 6 रन के लिए बैक टू बैक सक्सेस बाय जीतू खानी. अब जीत के लिए सिर्फ 7 रन दूर यहां से और ऐसी वैसी जीत नहीं, धमाकेदार जीत, 555 बम वाली जीत. एक बड़ा हिट और गेम ओवर. हेलो काव कॉर्नर के ऊपर से एक और छक्का. 1 रन बाकी, 1 रन बाकी. ભાઈ જીતુભાઈ 1 રન બાકી છે જીતુભાઈ. 1 મિનિટ સાહેબ 1 રન બાકી છે હજી. અને આમના પછીની મેચ સુલક્ષ્મી સ્ટ્રાઇકર અને રૂપાઈ 11 બંને ટીમના કેપ્ટન અને બંને ટીમના ટીમ હોનરો ઝડપથી ટોસ માટે આવશો અને હું વિનંતી કરીશ ટોસ માટે નરેશભાઈ વાઘજીભાઈ ખેની અને મહેશભાઈ ધામેલિયા બંને ટોસ માટે જોડાશો. आओ बन्ने नरेशभाई खैनी અને મહેશભાઈ ધામેલિયા. क्या बॉल
એક બોલ હાટું હું ઊભું રહેવાનું હોય. ઓકે, આવે છે ભાઈ, આવે છે. હાલો ભાઈ ઓલું કુલર બંધ કરો કે માઇક બંધ કરો. और इसी सिंगल के साथ यहाँ पे कथा हाँ। एवेंजर्स ने ये मुकाबला अपने नाम कर लिया है 2.5 ओवर में. હાલો ભાઈ થોડોક અવાજ આપજે આયુષ હો ભાઈ. હાલો ટોસ માટે આપણે મેઇન સ્પોન્સરનું જે સ્ટેજ બનાવેલું છે તેમની સામે હું વિનંતી કરીશ. આવો મહેશભાઈ ધામેલિયા અને નરેશભાઈ ખેની અને સુલક્ષ્મી સ્ટ્રાઇકરના કેપ્ટન પ્રતિકભાઈ ખેની અને એમના ટીમ ઓનર હિરેનભાઈ ખેની અને આવો રૂપા 11 ના કેપ્ટન આવો ટોસ કા બોસ ના સ્પોન્સર ખુશાલભાઈ ખેની. ટોસ થઈ રહ્યો છે ક્યારે રૂપા 11 વર્સિસ સુલક્ષ્મી સ્ટ્રાઇકર. पीपीपीएल डिसीजन इज पेंडिंग. पहली बार पीपीपीएल के इतिहास में ऐसा कैप्टन है कि डिसीजन पेंडिंग रखा है. ખૂબ ખૂબ આભાર નરેશભાઈ અને મહેશભાઈનો. આપ પોતાનું સ્થાન મંચ પર લેશો અને મંચની શોભા વધારશો. रूपा 11 ने यहाँ पर टॉस जीत लिया है. थोड़ी देर के बाद उनका फैसला आएगा.